खबरू सिलसिलोम जोख्य कतुल केस में सिंध हाई कोर्ट ज्या अब्दुल करीम की जमानत मंजूर करती है सिंध हाई कोर्ट एक लख रुपये ने जाम अब्दुल करीम की जमानत मंजूर कर वरती सिंध हाई कोर्ट ज्या करीम की यारह अप्रैल तीन जमानत मंजूर कर वरती है नाजिम जोख कतुल केस में नामजद जवाबदार जम अब्दुल करीम की सिंध हाई कोर्ट जमानत मंजूर कर वरती है सिंध हाई कोर्ट हिकु लख रुपियनि अवज़ जाम अब्दुल करीम जी ज़मानत मंज़ूर कई आहे जाम अब्दुल करीम गुज़िरियल राति दुबई खां कराची पहुतो हो ब्रेकिंग न्यूज़ असां असां शेयर करे रहिया आहियूं शहीद नाज़िम जोखियो कतुल केस में मुलविज़ जवाबदारु जाम अब्दुल करीम हाई कोर्ट सां ज़मानत जे लाइ राब्तो कयो हो सिंध हाई कोर्ट जाम अब्दुल करीम जी हिक लख रुपियनि जे मचल कंदव ज़मानत मंज़ूर करे वरिती आहे नाज़िम جو कतल केस में सिंध हाई कोर्ट जाम अब्दुल करीम जी ज़मानत मंज़ूरु करे वरिती आहे